بسم الله الرحمن الرحيم. الحمد لله كما ينبغي الجلال وجهه وعظيم سلطانه، والصلاة والسلام على نبينا محمد وآله. أما بعد، هي أسانج برنامج جيڪو التأملات القرآنية 159 حصو आहे हिन जो। ऐं जीअं त अल्लाह ताला असांखे हुकुम करे थो क़ुरान में जिथे किथे त क़ुरान पढ़ो ऐं क़ुरान सम्झो ऐं उन जो तदब्बुर कयो। असांजी ही तदब्बुर आहे, तफ़सीर न आहे। तफ़सीर जो इंशाअल्लाह अल्लाह जी ज़िंदगी ॾिनी त इंशाअल्लाह उन खे शुरू कंदासीं। ऐं हीअ आहे तदब्बुर। हिकिड़ी आयत पढ़ी या ॿ आयतूं उन मां फ़ाइदो वठूं त अल्लाह ताला हिते असांखे छा जो हुकुम करे थो, कहिड़ी शइ खां झले थो, कहिड़ी शइ जो हुकुम करे थो। जीअं अल्लाह ताला क़ुरान में असांखे हुकुम करे थो, अफ़ला यतदब्बरून अल-क़ुरआन अम अला क़ुलूबिन अक़फ़ालुहा। हिन क़ुरान खे छो नथा पढ़नि, छो नथा हिन मां फ़ाइदा कढनि, छो नथा हिन जा ख़ज़ाना खोलनि, जा हिन जा मौजिज़ा ॾिसनि, छो न त हिन में तदब्बुर कनि ऐं सोचनि त हिन में छा छा हुकुम लहनि था अलाह जे तरफ़ां। अलाह ताला चए थो अम अला क़ुलूबिन अक़फ़ालुहा, जा हिननि जे दिलनि ते ताला लॻी विया आहिनि छा। ऐं हा, इहो असीं चई सघूं था त असांजे दिलनि ते ताला लॻी विया आहिनि। क़ुरान पढ़ूं था, सभु को पढ़े थो, हर मुस्लमान पढ़े थो सॼी दुनिया में। ऐं ॾिसो न, वरी बि ॾोह बि कनि बि था, गुनाह कनि बि था, गिला बि कनि बि था। सभु शइ इहे थिए छो बि थी, छो जो सम्झनि ई कोन था क़ुरान खे, बसि सिर्फ़ु जीअं दौर करे पढ़नि था। त अल्लाह ताला असांखे तव्हांखे तौफ़ीक़ ॾिए त अॼु हिकिड़ी आयत पढ़ूं। उहा आहे जेकी अल्लाह ताला चए थो, अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, الذين ينقضون عهد الله من بعد ميثاقه ويقطعون ما أمر الله به أن يوصل ويفسدون في الأرض أولئك هم الخاسرون. अल्लाह ताला हिन आयत में अज़ीम आयत ऐं सॼो क़ुरान अज़ीम आहे। الذين ينقضون عهد الله, अल्लाह जा जेके असां वाइदा कया त अल्लाह से असीं वाइदा पूरा कंदासीं, असीं उहे छॾे ॾिना। मिन बाद मीथाक़, जीअं अल्लाह असांखां वाइदा सभु वरिता त असीं मुस्लमान आहियूं, असीं कलमो पढ़ूं था, कलमे जा बि वाइदा आहिनि, मुहम्मद रसूलुल्लाह जा बि वाइदा आहिनि। पर इहे सभु अल्लाह जा हुकुम जेके क़ुरान में आहिनि उहे असांजे गले में वाइदा आहिनि। अल्लाह साईं चए थो मिन बाद मीथाक़ वयक़ताऊन, ऐं उन्हनि वाइदनि खे कटे था छॾनि। मा अमर अल्लाह बिह, जेके अल्लाह जा हुकुम आहिनि, ऐं यूसल, उहे जेके शयूं करणियूं आहिनि, अल्लाह चए थो त हीअं कयो, नथा कयूं। जेके अल्लाह शइ असांखां झले थो उहा बि कोन था असीं झल कयूं था उहा। त उहे जेके अल्लाह साईं हिते चए थो यूसल वयुफ़सिदून फ़िल अर्द, वयुफ़सिदून फ़िल अर्द, ऐं ज़मीन में फ़साद था कनि, इन दुनिया में फ़साद ते लही था पनि इंसान। उलाइक हुमुल ख़ासिरून, ॾिसो न दुनिया में जेको फ़साद थिए थो, बीमारियुनि जूं, जंगुनि जूं, लड़ाइयुनि जूं, क़त्ल जूं, इहे सभु केरु के जानवर त कोन थो करे, जिन त कोन थो करे, इहे सभु इंसान इहे ॾोह थो करे। पर हिते उलमा जेके इन आयत में घणो जेको तअम्मुल था कनि, उन तअम्मुल में ही पहिरीं आयत इहे 27 सूरत अल-बक़रा जी आहे। कुझु कोन दोस्तनि खे ॿुधाई 27 सूरत अल-बक़रा। त हिते सभिनि जो इहो आहे त उलमा जो जेको उन्हनि जो इहो ई तअम्मुल आहे त الذين ينقضون عهد الله, अल्लाह जो वाइदो जेको पूरो नथा कनि ऐं उन खे छिननि था। उन्हनि जा वाइदा अल्लाह जा घणा आहिनि, पर उन्हनि मां हिकिड़ो आहे तौहीद वल ईमान बिह, तौहीद जेके अल्लाह जी आहे। असां ते वाइदो अल्लाह असांखां वरितो आहे त मुंहिंजी इबादत कयो, मां अकेलो हा, मां वाहिद अहद समद हा, रहमान रहीम आहे। पर असीं वरी बि पीरनि फ़क़ीरनि ते, बुज़ुर्गनि ते, ॾिसंदे वणनि ते, जबलनि ते तौहीद असां वटि दिलि में निकिरी थी वञे। ॾिसो त पिड़ था विझूं, भाउ मूंखे फलाणे पीर ॾे वियुसि, उन मुंहिंजे लाइ मूंखे धाॻो ॾिनो, या काशे पाणी पड़ी ॾिने, मूंखे औलाद थियो। ॾियण वारो अल्लाह आहे। जे हिन सॼी दुनिया खे हलाए बि थो, तोखे औलाद कोन ॾेई सघंदो, तोखे जानवर जा जीत जा जणा जा मच्छूं जा जबल जा वण, इहे सभु कहिड़ो पीर थो संभाले। सो ॾिसो न, इहो इंसान जी सोच शैतान हुनखे विसवसो करे करे तौहीद हुन खां विञाए थो छॾे ऐं उन खे ख़तमु करे। उन खां पोइ वरी तअम्मुल जेके वधि में वधि जेके उलमा चवनि था वयक़ताऊन मा अमर अल्लाह बिह अन यूसल, ऐं इहो जेको फ़साद दुनिया में थिए थो, ऐं हिते वयक़ताऊन इहो जेको उलमा जेके बि आहिनि उहे छा था चवनि त उहा आहे वमिन अअज़मिहा सिलतुर रहम, सिलत रहमी जेके आहे छिनी था छॾनि इंसान जेके आहिनि। तौबा, बसि इंसान ॾिसो असां सोटनि सां ठहूं कोन, पुफाटनि सां कोन ठहूं, मासियुनि ॾे कोन वञूं, पुफियुनि ॾे कोन वञूं, असांजा बाबे जा माइट जेके आहिनि उन्हनि ॾे कोन वञूं, अमड़ जा माइट जेके आहिनि उन्हनि ॾे कोन वञूं। छो बि हिननि सां कोन था ठहूं, ही माण्हू ॾिंगा आहिनि, असीं ग़रीब आहियूं, जा हू अमीर आहिनि, असीं मिसकीन आहियूं, जा ईअं इहे सभु बहाना शैतान असांखे विच में आणे ऐं असां
खे जुड़ण जो न कंदो कॾहिं त ही सभु छिॻा पिया हुजनि, अलॻि अलॻि हुजनि, परे परे हुजनि, सिलत रहमी ख़तमु थिए। सिलत रहमी जेके ख़तमु थींदी त उहो आहे फ़सादुम फ़िल अर्द व युफ़्सिदून फ़िल अर्द। इहे गुनाहनि मां वॾो गुनाह इहो आहे जेको सिलत रहमी इंसानु छिने थो छॾे। पोइ कहिड़े बि सबब सां अबा हू असांखे घटि था सम्झनि, असांखे विढ़नि था, असांखे ॻाल्हाइनि था, असां सां ॾाढी कई अथनि, असां सां जुठियूं कयूं अथनि, असां ते हीअं था ॻाल्हियूं कनि, असां ते हीअ गिलाऊं था कनि। इहे सभु जेके आहिनि बहाना आहिनि शैतान इंसान ॾिसो न किथे बि दुनिया सिधी सॼी कान हलंदी। कॾहिं के कीअं मथे, कॾहिं के हेठि, कॾहिं के भला हूंदा, के बुरा हूंदा, इहो ज़रूरी। पर जे न तो ते भली गिला बि कनि तुंहिंजा माइट, जे तो ते गिला बि कनि, तोखे नज़र बि हणनि, तोखे तावीज़ बि विझनि, तोखे छा बि कनि, पर सिलत उहे उन्हनि त ग़लति कयो। पर हाणे ग़लति सां त इलाजु कोन्ह थींदो आहे। हू उन्हनि ग़लति कयो, तूं त सही कर, तो ते त फ़र्ज़ु आहे त तूं त सही कर न। असां दोस्तनि खे चवंदा आहियूं त यार छो न त माइटनि खे चई माइटनि पर असीं अचु वञु कान्हे यार, असांजी अचु वञु कान्हे। अचु वञु का असांजी पीउ जी मर्ज़ी त कान्हे त अचूं वञूं या न अचूं वञूं, असांजी मर्ज़ी कान्हे। ही असां मुस्लमान हो जे कलमो पढ़ियो अथई ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह, त हाणे इन ते हल जे न त कलमो छॾ, भला कलमो छॾ। बाक़ी कलमो पढ़ी ऐं कलमो इहो जो इन सॼो कलमो अलाह खे वाइदा आहिनि, अलाह खे वाइदा आहिनि। छो अल्लज़ीन यंक़ुदून अहदल्लाहि मिन बअदि मीसाक़िही व यक़तऊन मा अमर अल्लाहु बिही अन यूसल। अलाह हिते वाइदा असांखे वरिता आहिनि। कलमो पढ़ियो अथई त अलाह जी इबादत तौहीद करणी अथई, ठीकु आहे। उन खां पोइ व यक़तऊन छा खे छिननि था, वाइदनि खे छिननि था। उन्हनि वाइदनि मां वॾे में वॾो छा आहे, जिथे किथे अलाह से असांखे चए सिलत रहमी कयो, सिलत रहमी कयो, सिलत रहमी कयो। जिते आयतूं ॿुधंदे सिलत रहमी जूं, सिलत रहमी जी वधि में वधि आयत हीअ जेकी आहे, जेके फ़हल आसैतुम अन तवल्लैतुम अन तुफ़सिदू फ़िल अर्द व तुक़त्तऊ अरहामकुम उलाइका अल्लज़ीना लअनहुमुल्लाह फ़असम्महुम व अअमा अबसारहुम। ॾिसो न अलाह साईं केॾो हिन में सूरत मुहम्मद में असांखे इहा हिकिड़ी धमकी थो ॾिए, असां ते छा डपु थो ॾिए त जेको तव्हां सिलत रहमी कटींदो त छा थो चए फ़हल आसैतुम अन तवल्लैतुम, छा जेॾीमहिल तव्हां वाइदा कया त सिलत रहमी तव्हां पूरी कंदो, पर आसैतुम चवणु न कयो, इन तवल्लैतुम जे तव्हांखे रुतबो मिली वियो, तूं वज़ीर थिए या ड्यूटी वारो माण्हू थिए त हाणे तो हेठनि खे माइटनि खे ॾिसंदे न, तुफ़सिदू फ़िल अर्द पंहिंजो फ़साद हाणे शुरू कंदो। कहिड़ो फ़साद हाणे शुरू कयो, असांखे कहिड़ो नशो कोन था खपायूं, पर न अलाह साईं चयो तुक़त्तऊ अरहामकुम, ऐं जेके तव्हांजी सिलत रहमी तव्हां छिने छॾी, उलाइका हाणे छिने छॾीसीं। हाणे उन्हनि जे छा थियो, अलाह साईं उनजे बारे में चए थो उलाइका अल्लज़ीना लअनहुमुल्लाह फ़असम्महुम व अअमा अबसारहुम, उन्हनि खे अलाह साईं उन्हनि जे मथां लानत थो आणे ऐं उन्हनि खे गूंगा करे छॾियो। फ़असम्महुम ऐं ॿुधंदो कोन, ॻाल्हाए कोन सघंदो, गूंगो थी वेंदो क़यामत जे ॾींहुं। छो कहिड़ो हुन ॾोह कयो न, ॾिसंदे त उहो निमाज़ बि पढ़े थो, रोज़ा बि रखियईं, हज बि कयईं, तस्बीह बि पढ़े बि थो, इस्तिग़फ़ार पढ़े बि थो, दुरूद बि पढ़े बि थो, ओड़े पासे वारनि खे बि संभाले थो, पर सिलत रहमी पंहिंजी छिनी छॾियईं। सिलत चाचनि जे न वियो, चाचनि जे पुटनि ॾे, सोटनि ॾे, माइटनि ॾे, पुफियुनि ॾे, इन्हनि खे छिने छॾियईं। इन्हनि ॾे न ईंदो न वेंदो, छो भाई हिननि सां असीं ठहूं कोन था, हीअ असांजी तबियत हिननि जी तबियत मट आहे, असां हिननि सां कोन ठहंदासीं। हीअ पंहिंजे पाण खे अलाए छा था सम्झनि, त ॾिसंदे त सदाईं सोट मारोट ठहनि कोन, पुफाट ठहनि कोन, मामा चाचा ठहनि कोन। पोइ असांखे छा आहे करिणो, असांखे हिन दीन जो पूरो करिणो आहे, मथियो ॿनो नाहे भञिणो, अचिणो वञिणो आहे उन्हनि सां। असां ते ॻाल्हाइनि, असां ते केतिरो बि गिला कनि, असांखे विढ़नि, थेला ॾेई कढनि, त बि असीं अलाह जे ख़ातिर हुननि ॾे वेंदासीं ऐं हुननि सां मिलंदासीं जुलंदासीं। छो हू जे बुरो था कनि त असीं थोरी बुरो कंदासीं, हू जे सुठो नथा कनि त असां त सुठो कयूं। तंहिंजे करे हदीसुनि में बि अचे थो ॾाढो इन शइ ते त ख़तरो आहे, त हीअ अलाह ताला असांखे वयंक़ुदून मा अहदल्लाह मिन बअदि मीसाक़िही वयक़तऊन मा अमर अल्लाह बिही, अलाह जे हुक्मनि खे तव्हां कटे छॾियो, अलाह जे हुक्मनि खे। अलाह चए थो सिलत रहमी कयो, गॾु रहो, हिक ॿिए सां मोहबत कयो, हिक ॿिए ते दिलि ज़रूरु हुजे। ज़रूरी के ॾिंगा हूंदा, के ग़रीब हूंदा, के सुठा हूंदा, के न, के ॾिसंदे त हरामी हूंदा, के ज़रूरी नुक़्स हूंदो, पर तूं कोशिशि कर त तूं मज़लूम हुजी, ज़ालिम न हुजी न,
तूं हू बुरो कनि त तूं त भलो कर। इहो सिलत रहमी में इहो इंसान खे जीअं असांजे सिंधी में हिकिड़ो पहाको ॾींदा आहिनि त कसर सिखाइणी थी पए। ज़रूरी आहिनि माइट आहिनि, पाड़े वारा आहिनि, जा बाबे जा माइट आहिनि, जा माउ जे जेके बि पीउ जे तरफ़ां माइट आहिनि, उहे बि सभु उन्हनि खे तोखे संभालणो पवंदो। बि त एतिरे क़दुरु जो पीउ जा दोस्तनि खे बि संभालणो थो पए। हदीस में अचे थो त उन्हनि खे बि संभालणो पए। माउ आहे त माउ जे माइटनि खे सभिनि खे संभालणो थो पए, उन्हनि जो पुछिणो पए। अॼुकल्ह फ़ोनूं आहिनि, मोबाइलूं आहिनि, सभिनि खां पुछी सघंदे तूं। ज़रूरु न आहे त अची वञी सॼो ज़िंदगी रुॻो ट्रापिन में हुजी, न न, उन्हनि खे फ़ोननि ते पुछी सघे थो माण्हू। कॾहिं कॾहिं वञे न, कॾहिं का शइ तोहफ़ो वठी वञे त हू दिलि हुननि जी ख़ुशि थी वेंदी। जे माउ जा माइट आहिनि सभई हेठियां जेके सभु उन्हनि खे उन्हनि जे अमड़ जूं जेको पोड़ियूं दोस्तियाणियूं हूंदियूं हुन जा पाड़े वारी सिरियूं हूंदियूं, उन्हनि ॾे हदीयो तोहफ़ो को खणी माण्हू कतल वठी उन्हनि खे ॾेई अचे, या शरबत जे बोतल ॾेई अचे त ॾिसो केॾो न ख़ुशि थींदो। ऐं हू छा चवंदियूं जेॾी महिल ईंदा आहिनि तो अहिड़ो तोहफ़ो करे त चवंदो त हीउ फिलाणी जो पुटु आहे, अलाह हुनखे जन्नत नसीबु करे। तुंहिंजी माउ जे लाइ दुआ शुरू थी वेंदी। तुंहिंजे लाइ न हूंदी त तुंहिंजे माउ जे लाइ जे पीउ जो दोस्त ॾे वेंदे त उहे वरी तुंहिंजे पीउ खे उहे छा चवंदा त भाउ फिलाणो मरी कोन वियो, ॼण की आहे अञा ज़िंदो आहे दुनिया में, अलाह हुनखे जन्नत नसीबु करे। थो इहो ॾिसो न, असांखे न आहे छॾिणो, सिलत रहमी न आहे कटणी। हिते असीं मुख़्तसर किसो हिकिड़ो ॾाढो प्यारो ॿुधायूं था त ॾिसो अबू बकर जिन असांजे नबी करीम खां पोइ ख़लीफ़ो थियो सॼे मुस्लमाननि ते, त अबू सुफ़ियान जेको उहो आयो अली हज़रत अली ॾे, हज़रत अली ॾे घर में। ऐं उनखे छा चयईं, कावड़ में चयईं त अचे अचे तव्हां हीअ अबू बकर खे रखियो आहे, छो असांजे ख़ानदान मां सरदार वॾा वॾा कुरैश मां उहे वेठा आहिनि, उन्हनि खे छो न, उन्हनि खे तव्हां रखियो आहे ख़लीफ़ो छो? ऐं जेको अबू बकर जो एतिरो मके में शान बि कोन हो, हींअर उहो ख़लीफ़ो थियो असांजे सभिनि जे मथां। त अबू सुफ़ियान तेज़ तबियत जो हूंदो ऐं वॾो हूंदो उमिरि में, त उन चयो त हज़रत अली खे जे चाहीं त मां हींअर ई सभु घोड़ा तयारु कयां ऐं माण्हू तयारु कयां ऐं अबू बकर खे लाहियूं। त हज़रत अली छा चयुसि, ॾिसो न माण्हू जेके सहाबिन बि छा छा चवंदा आहिनि, त हज़रत अली चयुसि इन्ना वजदना अबा बकर लहा अहला। ॾिसो न, इहो रिवायत अल हाकिम में आहे त हज़रत अली चयो त असां खां सभिनि खां बहितर अबू बकर अथई। असां ॾिठो त असां में सभिनि में अबू बकर जहिड़ो माण्हू न आहे, अबू बकर जहिड़ो माण्हू। इन्ना वजदना अबा बकर लहा अहला, जीअं हूंदी आहे सही शइ पर सही जॻह ते आहे। अबू सुफ़ियान तूं इस्लाम खां अॻु में मुस्लमाननि सां जहिड़ो कई, हाणे मुस्लमाननि जो रसो न छिना। त ॾिसो हज़रत अली हुनखे छा चयो, इन्ना वजदना अबा बकर लहा अहला, जेको असां में बहितर हूंदो उनखे अॻियां कयोसीं, उनखे रखियोसीं। त ॾिसो न, इहो हज़रत अली जो कौल हो। ऐं हींअर अॼोकल्ह ॾिसो छा था कनि माण्हू, तौबा, अलाह साईं माफ़ु करे, अलाह साईं असांखे तव्हांखे तौफ़ीक़ ॾिए, हिदायत ॾिए। वल्लाहु आलम, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।